पूजन विधि केर बरस बी, सामान्य काल केर 15वां एतवार, जुलाई महीना केर 14 तारीख 2024। सुसमाचार पाठ संत मार्कुस केर लिखल अध्याय 6 वचन संख्या 7 से 13। एखन सुसमाचार पाठ के सुना। यीशु शिक्षा दे दे के गांव गांव बुलत रहाय। वो 12 जन के अपन ठिन बुलाई के और वो मन के भूत मन के रूपरे हक दे के दुई दुई जन कैर के भेजक लागलाय। यीशु हुकुम दिलाय कि वो मन लाठी छोड़ के डहर लगिन कोनवे ना ले जोक, ना रोटी ना थैला ना लुगा खुट में पैसा। वो मन गोड़ में खरपा पिंधोक और दुई ठू जुला ना पिंधोक। वो उमन के कहलाएं जे घर में ठहरिक जबा, जे घर में ठहरिक जबा, नागर से नाजोई विदा होवेक तक वहां रहबा। अगर कोनो ठाव में आदमी मन तोहर माइन नी करबाएं और तोहर बात नी सुनबाएं, होले वहां से बाहरिक बेरा उमन के चेतावनी देवेक लगिन अपन गोड़ के दूर के झैर रखबा। उमन चल गलाइन, उमन आदमी मन के पछतावा के उपदेश दिलाइन, ढेर से भूत मन के निकला लाइन और ढेर से बीमारिया मन के तेल माइक के उमन के चंगा कर लाइन। प्रभु का सुसमाचार। ये क्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमार SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि यीशु का मिशन काम के पूरा करे के लिए हमरे के सब खान भेजन, यानी जीवन सुधराई के उपदेश देवेक, सामाजिक बुराई से लड़ेक और रोगी मन के सेवा करेक और ये मिशन काम करेक बेरा दुनियादारी माया मोह से बच्चे केर शिक्षा देवेन। छोटका अगर आकार में कहबो हले आज केर सुसमाचार पाठ केर मुख्य विषय है के दुनियादारी माया मोह बटे आकर्षित नहीं होई के यीशु केर मिशन काम के आगे बढ़ाए। क्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, प्रभु यीशु ये दुनिया में रहे बेरा खोजत रहे कि चेला मन के द्वारा उनका मिशन काम दुनिया में आगे बढ़ो। सेकर से वो अपन अनेक जन चेला मन के बीच से 12 जन के विशेष तौर से चुन लाए। अध्याय 6 वचन संख्या 7 के अनुसार जे मन के वो प्रेरित चाहे भेजल आदमी कहलाए। प्रेरित के माने है के जे केहू दूसरा आदमी के जगह में खड़ा होई के चाहे ओकर प्रतिनिधि बन के ओकर काम करे के लिए ठहरल जाए और बाहरे भेजल जाए। आज के सुसमाचार में यीशु अपन चुनल 12 जन प्रेरित मन के उकर जगह में उकर प्रतिनिधि बन के उकर देवल काम के करे के लगिन बोलायन और भेजन। आज के सुसमाचार पाठ हमरे के याद करवाइल कि हमरे अपन स्नान दिन से हैं ना खाली यीशु के चेला बनिल मगर यीशु के एक एक प्रेरित बनिल और प्रेरित बन के उकर मिशन के आगे बढ़ाए के लगिन स्नान दिन से हैं बोलल जाइल। यीशु के चेला हिसाब से हमरे उके अनुसरण करे के लिए बोलल तो जाइल मगर उकर एक एक प्रेरित होए के चलते हमरे उकर देवा मिशन काम पूरा करे के लिए समाज में भेजल जाइल। सेकर से आज के पाठ द्वारा कलीसिया हमरे के याद करवाए खोजल कि यीशु के अनुसरण करे के माने खाली एतवार गिरजा जाए और काई ठू जानल बिनती मन के कंठस काहेक और गिरजा चंदा देवेक ना लगे। अगर हमरे सच्चा क्रिस्तान है कि और एक एक प्रेरित है कि होले प्रभु यीशु क्रिस्त के देवाल मिशन के हों छोट छोट विषय में छोट छोट तरीका से पूरा करे चाहिए। का हमरे सोचिल कि हमरे जोनो ठिन रहिल काम के जगह में, बाजार डांड में, स्कूल कॉलेज में, गांव टोली में और घर में ख्रीस्त के गोटे गोटे प्रतिनिधि है कि एखन हो रोज दिन और साधारण जीवन के माझे यीशु हमरे के आई देवल पाठ अनुसार जे मिशन काम प्रेरित मन करलाए। वहे काम के भार दे के भेजन। वो काम है के नंबर 1 आदमी मान के पछतावा के उपदेश देवे, अध्याय 6 वचन संख्या 12 अनुसार, माने आदमी मन के सोपकन पछतावा मन फिराव और जीवन सुधार करे लगिन हंकायक। नंबर 2 भूत मन के निकलायक यानी शैतान के निकलायक, अध्याय 6 वचन संख्या 13 अनुसार। इकर माने है के पाप बुराई और खराब काम खराब चाल के विरोध करे। नंबर 3 बेमरिया मन के तेल माइक के वो मन के चंगा करे, अध्याय 6 वचन संख्या 13 में लिखल अनुसार, यानी मानवा मन के मान दिल और आत्मा के चंगाई लगिन काम करे। तो आज देवल सुसमाचार पाठ अनुसार हमार पहला प्रेरित काम है के अपन बोली वचन और काम उदाम के जरिए दूसरा मन के ये संदेश देवे कि हमार बीच में सोभे मन के सोभे बेरा जीवन सुधार और मन फिराव करे दरकार है, कारण कि मनवा होए के चलते हमरे कमजोरी अवगुण भूल भाल खराब चाल और पाप दोष से घेरल रहिल और कभी कभी उकरे में गिर जाइल फंस जाइल। मनुष्य होए के चलते हमार छोट छोट अवगुण और कमजोरी के सुधराए उतना सहज ना लगे, जैसन कि खीस रखे, चुगली चपाटी करे, निंदा गिल्ला करे, बकवासी गोइट, झगड़ा करे इत्यादि से कर से सब खन अपन सुधार लगिन चेष्टा करे और दूसरा मन के सुधार लगिन कोशिश करे और दूसरा मन के सुधार के वचन सुनाए। ये है के सब आयो आबा पंच प्रचारक धर्म और समाज के अगुआ मन के मिशन का। आदमी मन भले हैं मानो चाहे ना मानो, यीशु के देवल मिशन अनुसार हमरे के अपन सुधार दूसरा मन के और समाज के परिवर्तन लगिन कोशिश हमेशा जारी रखे चाहिए। नहीं होले हमरे मिशनरी होए नहीं पारब। अगर ठीक नहीं चला थी, जैसन चला थी तैसन है चले हमर बुलाट ना लगे, जैसन चला थी तैसने है चले हमर बुलाहट और मिशन ना लगे। निरंतर सुधार हमर मिशन है के। दूसरा मिशन काम है के भूत मन के यानी शैतान मन के निकलाए। भूत चाहे शैतान पाप और बुराई के प्रतीक है के सेकर से पाप और बुराई के विरुद्ध लड़े ईश्वर के राज के ये दुनिया में ठहराए लगे सब काम पाप बुराई खराब चाल अंधविश्वास अन्याय बेईमानी घुसखोरी और ईश्वर विरोधी शक्ति संगे लड़े संघर्ष करे। ये काम भी उतना सहज ना लगे, कारण कि सामाजिक बुराई और खराब चाल के विरोध करे गेले आदमी मन खिसायन कह के अगर हमरे गलती के नहीं सुधराव और बुराई के सामने आंख लुइम के रहाब होले ईश्वर के राज के फैलाव लगिन रोक टोक होवा थी। अनेक बेर आया अपमान छुआ मन के खुश करे लगिन चाहे वो मन के हड़ताल के सामने हार मान के वो मन के मन चाहल चीज के देवेन, जाओ भी वो चीज वो मन के बगड़ाई देवी। आजकल अनेक परिवार में माई बाप मन छुआ मन के चलाए के बदली छुआ मन माई बाप के चलाए के लई घाई। जे माई बाप मन ईसन होवे देवेन से मन अपन मिशन काम में बिल्कुल फेल होवेन। हमरे सोभे छोटे छोटे विषय में छोटे छोटे वचन से बुराई के विरोध करे पारिल कम से कम इतना होले हो कहे चाहिए मोर देखे के में ये बात ये काम ये गोइठ ये व्यवहार ये चाल उतना ठीक ना लगे, मैं इके पसंद नहीं करोन और मैं उसन धंधा में शामिल नहीं होबो। ईसन जे मन काहिल से मन मिशनरी है कि। तीसरा मिशन काम है के बेमरिया मन के चंगा करे, माने दुख तकलीफ बीमार सेमार अशांति मानसिक पीड़ा के हालत में पड़ल आदमी मन के दुख दर्द के हटाए चाहे घटाए, हटाए चाहे घटाए कोशिश करे। हमारा आसे पासे काइनो जन बेमरिया मन आहाई चाहे बूढ़ा अवस्था से लाचार हुई आए से मन आसरा करें कि क्यों आई के मन के दुख के तनिक सुनताए। काइनो जन जवान जवानीन मन आहाई जे मन खोजेन के क्यों हमार हालत के बुझते, हमरे के सही डहर में जहाँ एक परामर्श देता है, उन्नति और भविष्य के डहर दिखाता है। मगर अनेक जन ई रकम के आदमी मन के जीवन में ढुके साहित्य नहीं खोजिल। ई लगिन की ई मिशन काम लगिन अपन समय देवे और घर के काम त्याग करे नहीं खोजिल। तनिक सोच ले हमरे मन यीशु के मिशन काम बटे कितना ईमानदार है। का हमरे अपन आसे पासे को हमरे अपन आसे पासे कोशिश कारिल की एको जन के एको ठू छोट से छोट दुख बुझे चाहे उके तनको मेटाएक चाहे घटाएक लगिन छोट से छोट काम कई रही की। आसे पासे के बेमरिया मन के देखे वो मन लगिन बिनती करे, वो मन के दिलासा और सांत्वना देवे जाइल की। अपन घर के रोगी मन और थकाल बूढ़ा बुढ़िया मन के देखभाल में लापरवाही करिल की, देखभाल ठीक से करिल की लापरवाही करिल। अगर लापरवाही करिल होले रौरे मन अपन मिशन काम में फेल होवा थी। आज के सुसमाचार पाठ में यीशु 12 जन प्रेरित मन के मिशन काम लगिन भेजे बेरा का उपदेश देवे चाहिए कही के उतना तो नहीं कहें, मगर मिशनरी मन के व्यक्तिगत चाल व्यवहार ऊपर बगरा जोर देवेन। मिशन काम लगिन जाए बेरा का लेजेक चाहिए, का नहीं लेजेक चाहिए, केकर टीन रहिक चाहिए और केकर टीन नहीं, का करेक चाहिए और का नहीं, और जे मन उमन के बात नहीं सुनवाए से मन के का करेक चाहिए। इकर माने उपदेश से हो ज्यादा प्रभु यीशु हमारे व्यक्तिगत नमूना चाहे साक्षी ऊपरे बगरा जोर देवेन, व्यक्तिगत नमूना और साक्षी ऊपरे बगरा जोर देवेन। संत मार्कुस आज के सुसमाचार में लिखेल यीशु हुकुम दिलाए कि वो मन लाठी छोड़ के डहर लगिन कोनवे ना ले जोक, ना रोटी, ना थैला, ना लुगा खुट में पैसा। वो मन गोड़ में खरपा पिंदो और दुई टू जुला ना पिंदो। अध्याय 6 वचन संख्या 8 से 9। इके अक्सर अक्सर नहीं ले चाहिए। इकर भीतरिया अर्थ है कि दुनिया के संपत्ति के लोभाई के वो चीज मन लगिन पहला स्थान नहीं देवे चाहिए। माने जे मन प्रभु लगिन काम करें से मन के दुनियादारी माया मोह विशेष करके सामान पत्थर या जिनिस पत्थर पैसा पत्थर के मोह से तनिक दूर होए चाहे अलग होए चाहिए। प्रभु लगिन हमार व्यक्तिगत नमूना, प्रभु लगिन हमार व्यक्तिगत नमूना चाहे साक्षी और सीधा सादा सिंपल जीवन हमार उद्देश्य हो बाढ़ साक्षी है के जे का हमरे मन प्रभु के काम करें से कन ईश्वर के संदेश उकर राइज लगिन पहला ठाव पहला स्थान देवे चाहिए। नहीं कि कितना पैसा भेटाई, का खाई दे पाए, कितना इज्जत कर पाए, पहला सीट दे पाए कि नहीं, और का दान दक्षिणा दे पाए, ये सब लगिन लालच नहीं करे चाहिए। मानो कि ये सब चीज ईश्वर या राइज के संदेश से हो बाढ़ है के दुनिया के चीज वस्तु ईश्वर के राइज से भी बाढ़ ना लगे। हमरे के ताजुब लगेल कि प्रभु प्रेरित काम, प्रभु यीशु प्रेरित काम लगिन जाए बेरा कोनो पैसा हो ले जेक मना करें। बिना पैसा कैसन चलाब? जरूर पैसा हमार धर्म काम लगिन हो एकदम दरकार है, मगर अगर हमरे सोभे बेरा पैसा के पीछे लोभाई मोरब और मिशन काम के बुलाई जाब तब हमार कलीसिया में हो रकम रकम के घोटाला, भ्रष्टाचार, बेईमानी, दुर्नीति, फूट चाहे विभाजन, दलबंदीपन और लड़ाई झगड़ा निकले पारेल। अनेक गांव पारिश संस्था संगठन में हमरे देखिल की झगड़ा, अनबन, फूट और दुश्मनी के मुख्य कारण के पैसा, मुख्य कारण के पैसा। मिशन काम में पैसा के पहला और सबसे ऊंचा स्थान दिले वो सचमुच में शैतान के धूमधाम बनेल चाहे हमार देवता बनेल। चकर से यीशु हमरे के चेतावनी दे के कहें कि मिशन काम करे बेरा हमरे के ईश्वर के देखभाल और जतन ऊपरे बगरा विश्वास भरोसा करे चाहिए, नहीं कि खाली पैसा ऊपरे चाहे खाली अपन शक्ति बुद्धि सामान पत्थर और दुनिया के धन दौलत ऊपरे। आखिरी में आखिरी सवाल ये है कि का हमरे प्रभु के सौंपल मिशन काम के ईमानदारी और विश्वस्तता से पूरा करा की का हमरे प्रभु के सौंपाल मिशन काम के एक ना एक तरीका से करते रहे अपन क्रिस्तिया जीवन के मुख्य उद्देश्य मानिल की। एखन तक केकरो व्यक्तिगत सुधार, समाज सुधार, बुराई के विरोध संघर्ष और दुखिलिया मन के दुख में सहभागिता होए में रौरे के योगदान का है के इके और तनिक कैसन बढ़ाए पर बेनती। हे प्रभु, रौरे हमरे मन के अपन प्यार के संदेश प्रचार करे के लिए भेज देवो। कृपा देव के हमरे अपन स्नान दिन से हैं रौरे के सौंपाल मिशन काम के प्रति ईमानदार रहे पर रौरे के काम करे बेरा दुनिया के माया मोह के फंदा से हमरे के बचाओ, जकर से हमरे धन दौलत और मान सम्मान लगिन नहीं मगर रौरे के देवाल मिशन काम लगिन पहला स्थान देवे पर। आमेन।